मानव गधा कहलावे, एक कहलावे से। अभी हमे अपने के अंगिका कविता सुनावे छियै, जेकरो शीर्षक छिकै कचहरी। कि भगवान के पास नहीं लागे कचहरी के फेर, कि भगवान के पास नहीं लगे कचहरी के फेर, आ कोर्ट कचहरी में रुपया खर्च होइ छै ढेर, आ मूर्ख तऽ मूर्खे, पढ़लो लिखलो के नहीं लागे पेड़, आ भगवान के पास नहीं लागे कचहरी के। कि मुंशी वकील पेशकार हाकिम, कि मुंशी वकील पेशकार हाकिम सब भेज के जे, कि मुंशी वकील पेशकार हाकिम सब भेज के जे, मुंशी ठके, वकील छिपावे और हाकिम दिल को बेल, आ भगवान के पास न लगे कचहरी के। कि गाय बिकले, बैल बिकले, जमीन कर कैसे, कि गाय बिकले, बैल बिकले, जमीन कर कैसे, अब बैली कर के पैगाम कर के आवन छूटी गेले रे, ने वकील बचल के, ने पेशकार बचल के, हाकिम पार्टी बचल के जेल, अब भगवान के पास नहीं लगे कचहरी के फेर। अंतिम बात कि माय रोबे, कि माय रोबे बाप से चल के घनी भेले फेल, कि माय रोबे बाप से चल के घनी भेले फेल, और उस न्यायालय तक अपील कर लगे घर भी होले शेर, अब भगवान के पास नहीं लगे कचहरी के। आगे अध्यक्ष महोदय से 2 मिनट के, 2 मिनट हमरो होबे नहीं छै, 2 मिनट में हम 5 कविता पढ़बै, लेकिन ओकरा लिए कोई दिक्कत नहीं छै। एक कविता संचालक महोदय, एक कविता आरो हम लोग पढ़ै छियै, जेकरो शीर्षक छै आजादी। कि कागज के पन्ना पन्ना पर भारत के आजादी छै, आ लूटपाट और खून खराबा चारों तरफ बर्बादी छै। आजादी अहिनो की पैलो, सगरे धक्का धुक्की खैलो, आ डेग डेग पर मारा मारी, गाँव शहर से पारा पारी, अत्याचारी के इरादा देखो कितना फौलादी छै। कागज के पन्ना पन्ना पर भारत के आजादी छै, आ लूटपाट और खून खराबा चारों तरफ बर्बादी छै। आजादी अहिनो की पैलो, सगरे धक्का धुक्की खैलो, डेग डेग पर मारा मारी, गाँव शहर सब पारा पारी, अत्याचारी के इरादा देखो कितना फौलादी छै। कागज के पन्ना पन्ना पर भारत के आजादी छै, आ लूटपाट और खून खराबा चारों तरफ बर्बादी छै। अंग्रेज आजादी छोड़ले छै, कि अंग्रेज आजादी छोड़ले छै, काला अंग्रेज पकड़ने छै, आ दिलबर के दिल बोले छै, नेता के पर्दा खोले छै, आ देश के लूटे खातिर आगू कपड़ा खाकी खादी छै। आ कागज के पन्ना पन्ना पर भारत के आजादी छै, आ लूटपाट और खून खराबा चारों तरफ बर्बादी छै। तो बैठो, हम बच्चे।